मेहंदर पटखौली नेवा के धरती से बानी वहाँ की ओर से कवन पुरस्कार आशीर्वाद आप सभी की कोट कोट नमन वंदन बा। है देखिए बड़का भैया जी मेहंदर पटखौली के धरती से नेवा से बानी ना भैया जी की ओर से बहुत आशीर्वाद बहुत बहुत प्रणाम बा। सबे लोग आइल बा मामा कुछ के मौसी सब लोग आइल हुई आई मछली खाया हुआ के मिलल हुई वो कलाई नहीं में करी बसवारी में लेकिन गाए गावत दिया थोड़ा सा बदलने भैया जब साथ जब आवे ना तो थोड़ा सा बदल दे मिर्जा पूरी वाले गावेले का गावेले कैसे का गावेले 40% चाचा जी हम दे दी बड़ा काम किया हम विराट के कार्यक्रम देवे जात रहनी खड्डा में तो मास्टर कहले कि ये ना हम उस संग में चलो तो तू का करी हमारे घर में आके थोड़ा सा रूजी पानी चाहो पी लियो तब चल रही तो हम बैठ गई नहीं तो इनके घरों में एगो छोट लड़का बाहू तो छोट लड़का बा टट्टी के लिए रहल आजकल के फैशन हो गई बा सब लोग मोचोता हाँ पेपर्स पहनावेला हो पहनौले नहीं रहला तो बाबू के पेपर्स जे के लोग हकीस कहेला पहनौले रहले तो वो लइकवा टट्टी कइले तो इनकर मालिकिन निकाल के ले आके साफ सफाई कैली लेकिन वो लिया के टट्टिया में खोस डाली वही नल के लग गए पाइप के लग गए और खोसले बाद काम भुला गई अपने काम करे लगली सफाई एक माई ओहो सकल तरह तो हर माई इनके अम्मा इनके अम्मा खेते से आईली ढावल दुपल हरा सर पेशल लाली काली की कोनो पानी ना दे यहाँ सो पानी चल चला करो पानी चल के पी लो नल पे गईली हाथ गोड़ धोली धोले के बावजूद कहीं करी अब के कपड़ा आने जा यही हाथवा पोछ यही तबा कपड़ा वही के निकाल के बाबू पोछ लाली शुक्र मनावा की उल्टा रहल सीधा ना रहल न तो पूरा मुहे डाली ऐसन भर पोता गई तो ऐसा नहीं कर मालकिन बाड़ी है देखी एक भैया जी की ओर से 11 पुरस्कार बहुत आशीर्वाद बहुत बहुत प्रणाम बा। अब लाइन पे आ जा का गावेली वो बड़ी मजे में गावेली हो कैसे गावे कहाँ करी अरे भूअर बाल रे होली लगा के भूअर बाल रे होली लगा के लइका के मम्मी लगली सिर देवी लइका के मम्मी लगली सिर लइका के मम्मी लगली सिर देवी कैसे लइका के मम्मी लगली सिर देवी पापा हमरा पाद रे होली लगा पापा हमरा पाद रे होली लगा के निकालेला तो फट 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 पैसा मिलेला हो जेकरा के लोग कहेला का कहेला हो जौन ट्रेनिया में बिना मंगले लोग के उनको दे देला वो बतावेली सो लइका के मौसी लगेली सिर देवी लइका के मौसी लगेली सिर देवी लइका के मौसी लगेली सिर
दे मनुष्य लोग बा हाँ भगवान है लइका के मौसी लगेली सिर देवी पापा ए मौसा होने रंग बाजे होली बाजे मौसा होने रंग बाजे होली बाजे तब ओकरा से थोड़ा सा नीली सिर देवी झूठा हमर रंग बाजरे होली बाजे झूठा हमर रंग बाजरे हाय देखिए हमारे चाचा जी पुराना कलाकार है। हाय देखिए हमारे चाचा जी उमेश रजवर के धरती से बानी वहां की ओर से ये बहुत पुरस्कार बहुत आशीर्वाद कोट कोट नमस्ते प्रणाम बा